बंधु माने आजिर एही कार्यक्रम को आपण मानकु स्वागत। आजिर एही कार्यक्रमटी बिछा राशि व्यक्तिविशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे, बहुत ही खास अटे। कारण आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबा जे बिछा राशि व्यक्तिविशेष मानक पई जून 2026 किभଳି रहिबो। एही जून मासरे आपणक जीवन रे केउ सब गुरुत्वपूर्ण घटना घटिबा पाई जाउछि, केउ सब सफलता आपणकर हाथ को आसीबा पाई जाउछि एवं केउ क्षेत्र रे आपणको सतर्कतार आवश्यकता रहिछि। तेबे बंधु माने आपण जानिले खुशी हेबे जे एही जून मासरे आपणकर दुख, चिंता, भय, दारिद्र्य एवं ऋणरू आपण मुक्ति पाइबे, जहा वर्ष वर्ष धरी आपणकर जीवन को जर्जरित करि आसीछि। आपणकर दीर्घ दिन धरी अटकी रहिथिबा भाग्यर द्वार अप्रत्याशित भाबरे खोलिबाकू जाउछि। आपण जो मानसिक शांति खोजुछन्ते ताहा एबे एही मासरे आपणकर द्वार देशरे ठक ठक करुछि। तथापि सतर्क रुहंतु, आपणक पक्षरु गोटिए छोटिया भूल मध्य एही जून मासरे आसीबाकू थिबा खुशी को नष्ट करि पारे। तेणु भिडियोटी को आपण शेष पर्यंत देखंतु, जहा फଳରେ आपण संपूर्ण विषय वस्तु को बुझी पारिबे। तेबे भिडियोटी रे आगो को बढ़िबा पूर्वरु आपण माने भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री विष्णु, जय मां लक्ष्मी अवश्य लिखंतु। बंधु माने आपण एक अत्यंत पवित्र हृदयर अधिकारी एवं अन्य मानक कथा द्वारा आपण सहजरे प्रभावित हो जाती। तथापि जून मासरे आपण निजको कहा द्वारा प्रभावित हेबाकू देबा उचित नुहे। आपण सब किछि उपरे आपणकर लक्ष्य को प्राथमिकता देबा उचित। आपणकर काम, आपणकर व्यवसाय उपरे ध्यान दियंतु, अन्य कहार परामर्श सुनंतु नाही। आपण केवल आपणकर निजर लक्ष्य आड़क बढ़िबा पाई चेष्टा करंतु। आपणकर समय केवल आपणकर काम एवं व्यवसाय पाई उत्सर्ग करिबा उचित, कारण यह आपणकर वृत्तिगत अभिवृद्धि एवं क्यारियर उन्नति पाई एक सुवर्ण समय। तेणु एही समय को सम्मान करंतु एवं आपणकर निजर मंगल पाई यथा संभव कुसंगति ठारू दूरे रुहंतु। बंधु माने जून 21 तारीख को मंगल जेतेबेले आपणकर सप्तम भावरे वृष राशि रे प्रवेश करिवे, सेतेबेले आपणकर जीवन साथी सहित आपणकर टिके द्वंद्व एवं जुक्ति तर्क होई पारे। कारण मंगल हेउछंती आपणकर राशिर अधिपति। मंगल आपणकर जीवन उपरे गभीर प्रभाव पकाई थांती, जहाँ आपणकर जीवन साथी सहित आपणकर संपर्क को नियंत्रण करे। छोट छोट समस्या विवाद रे परिणत होई पारे। तेणु आपण को आत्मनियंत्रण रखिबाकू पड़िबो। शनिंकर तृतीय दृष्टि मध्य आपणकर सप्तम भाव उपरे रहुछि। तेणु जो माने वर्तमान एक पार्टनरशिप बिजनेस करूछन्ते किंबा व्यक्तिगत किंबा वृत्तिगत, से माने एही समय अतिरिक्त सतर्कता अवलंबन करिबा उचित। आपणकर कारोबार रे निरपेक्ष एवं न्यायपूर्ण रहिबा पाई चेष्टा करंतु। आपणकर सहभागिता रे किछि भी अन्याय करिबा उचित नुहे। जेतेबेले संपर्कर कथा आसे, आपणकर प्रेम जीवन हेउ बा वैवाहिक जीवन, आपणक पाई यथा संभव छोट छोट कथा गुडी को अणदेखा करिबा भल हेबो। जदि आपणकर जीवन साथी बा आपणकर पार्टनर आपणको किछि कहि देउछन्ती, तो कथा को आपण हल्का भाबरे नेबा पाई चेष्टा करंतु। जदि आपण कथा को धरि बसंती, तो आपणक मध्यरे संपर्क खराब हेबार बहुत अधिक संभावना रहुछि। गोटिए कथा मने रखंतु, सूर्य अष्टम भाबरे प्रवेश करिबाकू जाउछन्ती, जहा आपणक पाई किछिटा नकारात्मक फल प्रदान करि पारे। आपणकर स्वास्थ्य संबंधी समस्या देखा दे पारे। आपणकर तल भाग पिठीरे किंबा मेरुदंड संबंधी रोगर आपण सामना करि पारंती। आपणकर हाड़ किंबा दृष्टि शक्ति संबंधी समस्यार मध्य सम्मुखीन होई पारंती। तेणु निज स्वास्थ्यर विशेष जत्न नियंतु। आपण एपरि जणे व्यक्ति जे सर्वदा निजर स्वास्थ्य को अवहेला करिथांती, तथापि जदि कौनसी प्रियजन सहित किछि घटे तेबे आपण गभीर भावरे थरी उठी थांती। विपरीत भावरे जदि आपणक निज सहित किछि घटे तेबे आपण एहाको एडाई देई थांती। एहा केवल आपणकर स्वभाव, किंतु आपण एहिपरि कार्य करिबा जारी रखिबा उचित नुहे। आपणको प्रकृत रे निजर स्वास्थ्य प्रति अधिक ध्यान देबाको पड़िबो, कारण जेतेबेले आपण सुस्थ रहिबे सेतेबेले आपण अन्य मानक प्रति आपणकर दायित्व को प्रभावशाली भावरे पूर्ण करि पारिबे।
आपण पिलादिनरू दायित्व बहन करि आसुछन्ति। आपण क्वचित निज स्वप्न उपरे ध्यान देइछन्ति। बारंबार जेतेबेले आपणक पई किछि महान हासिल करिबा किंबा आपणकर व्यक्तिगत स्वप्न पूर्ण करिबार सुजोग आसे सेतेबेले किछि घरोई संकट किंबा पारिवारिक समस्या अनिवार्य भावरे आसी जाए, जहाँ आपणकर स्वप्न को परित्याग करिबाको एवं दायित्वर भार नेबाको बाध्य करिथाय। आपण एपरि जणे जे आपणकर घरोई कर्तव्यर भार बहन करि चली थांती। आपणकर निज स्वप्न मध्य आपणको बलिदान देबाको पड़े। तेबे बंधु माने जून मास मध्य किछि लोकंकर प्रकृत उद्देश्य आपणक निकटरे प्रकाश पाइबा पई जाउछि। मंगल एही स्थितिरु ओहरी जीवाको जाउछन्ति। तथापि बाहर को जीवा समय यह एपरि प्रभाव पकाइबो जे किछि व्यक्तिंकर प्रकृत स्वभाव जे माने केवल आपणक नामरे निजर बोली भाबुछन्ति किंतु वास्तव रे आपणकर पछ पाखरे से माने आपणक छुरी मारुछन्ति एवं आपणकर विषय मिथ्या गुजब प्रचार करुछन्ति। एपरि व्यक्ति मानकर प्रकृत चेहरा एबे आपणक आखि आगरे खोला हेबा पई जाउछि। बंधु माने राहु आपणकर चतुर्थ भावरे गोचर करुछन्ति। आपणकर घर एवं पारिवारिक जीवन विषय विशेष करी आराम एवं सुविधा विषय आपणकर पाखरे किछि खर्च होई पारे, जहा भविष्यत रे आपणकर बजेट को गुरुतर भावरे बाधा देति पारे। उदाहरण स्वरूप आपण एक महंगा गाड़ी किनि पारंती किंबा अन्य कोनोसी महंगा जिनिस किनि पारंती, जहा आपणकर आर्थिक स्थिति को अस्थिर करि पारे। आपण निजको ऋण नेबाको बाध्य करि पारंती। एही मासरे अनावश्यक खर्च हेबार संभावना अछि, तेणु दयाकरी किछि आर्थिक सतर्कता अवलंबन करंतु। गोटिए सफलतार सीमा अछि। गुरु वर्तमान एक दृढ़ स्थिति रे अछंती। मु आरंभରୁ ଏହା ଉପରେ गुरुत्व देई आसुछि, कारण वर्तमान विभिन्न प्रयास रे अनेक बाधा आसीछि। किछि कार्य समाप्तिर द्वार रे थिबा बेले मध्य भूल होई जाइछि। गुरुत्वपूर्ण मानसिक चाप मध्य देखा। गुरु अष्टम भावरे अवस्थित हेबा एक साधारण घटना, तथापि मु शेष पर्यंत एक प्रतिकारक पदक्षेप कहिबी, तेणु वीडियो को शेष पर्यंत देखंतु। बंधु माने एही समग्र मासरे आपणको कुसंगति ठारू दूरेई रहिबाको पड़िबो। अनैतिक किंबा अवैध कार्यकलापरे सामिल हुअन्तु नाही। जेहेतु गुरु वर्तमान शक्तिशाली एवं सूर्य अष्टम भावरे प्रवेश करिवे, तो आपण जो नकारात्मक कार्यकलापरे लिप्त अछंती ता आपणक उपरे सीधा सड़क प्रभाव पकाइबो। तेनु यथासंभव कुसंगति एवं अनैतिक कार्य ठारू दूरेई रहंतु। आपण जदि यानवाहन चलाउछंती तो एही समय कहा सहित झगड़ा करंतु नाही। मने रखंतु, मंगल वर्तमान शक्तिशाली प्रभाव पकाउछंती। मंगल हेउछंती आपणक राशिर अधिपति एवं से आपणको खूब शीघ्र एग्रेसिव करि दैथांती। आपण हठात क्रोधर प्रकोप अनुभव करंती। तेणु आपण निज भितरे संयमता रखंतु, धैर्य रखंतु, निज भितरे आत्मनियंत्रण बजाय रखंतु। नचित एही मास सारा विवाद एवं कलहरे फसी रहिबार संभावना अधिक रहुछि। पड़ोशी मानक सहित यथासंभव द्वंद्व ठारू दूरेई रुहंतु। जेकोनोसी जुक्ति तर्क ठारू आपण दूरेई रुहंतु। जेते पारिबे निज भितरे संयम बजाय रखंतु। तो बंधु माने आपणको एही सब पदक्षेप गुडी को मानिबाको पड़िबो। एही सब परामर्श गुडी को आपण निश्चित भाबरे पालन करंतु, नचित आपणको जीवन रे जो समस्या आसीबो ताहा आपणको भोग करिबाको पड़िबो। एबे आसंतु जानिबा किछि प्रतिकार विषय, जो प्रतिकार करिबा द्वारा अशुभत्व गुडी कम होई आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति हेबो। तो बंधु माने आपण प्रत्येक शनिवार दिन कोनोसी गरीब व्यक्ति को साहाय्य करिबा पई चेष्टा करंतु, जे प्रकृत रे निस्सहाय एवं जीविका अर्जन करबा को असमर्थ। जहा पई आपण प्रदान करिथिबा जे कोनोसी सहायता प्रकृत रे लाभदायक एवं मूल्यवान हेबो। आपण एही प्रकारर व्यक्ति को साहाय्य करबा उचित। ताहा टंका माध्यम रे हेउ, खाद्य सामग्री आकार रे हेउ किंबा कोनोसी औषध हिसाब रे हेउ। जदि व्यक्ति असुस्थ अछंती सेमानंको आवश्यक औषध संग्रह करी जोगाई दियंतु, किंतु आपणकर यथा संभव आपणकर आर्थिक स्थिति अनुसार आपण साहाय्य करंतु। आपण जदि एही प्रतिकारटी करूछंती तो अष्टम भावरे थिबा सूर्य
ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁ ନକାରାତ୍ମକ ପ୍ରଭାବ ଦେଉଛନ୍ତି ତାହା କମ୍ ହୋଇଯିବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସକାଳୁ ଶୀଘ୍ର ଉଠି ଉଦିତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ସେହି ଜଳରେ କିଛି ଅକ୍ଷତ ଏବଂ କିଛି ସିନ୍ଦୁର ଏବଂ ହଳଦୀ ମିଶାଇ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ଥିବା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ବଳବାନ ବନାଇବ ଏବଂ ନକାରାତ୍ମକ ପ୍ରଭାବକୁ କମ୍ କରିବ। ଏହା ବ୍ୟତୀତ କ୍ୟାରିୟର ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଏହି ମାସଟି ଉତ୍କୃଷ୍ଟ। ପ୍ରତିଯୋଗିତାମୂଳକ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା ଅତ୍ୟନ୍ତ ଅନୁକୂଳ ମାସ। ତେଣୁ ଆପଣ ଆଗକୁ ବଢ଼ନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ପ୍ରୟାସ ଏବଂ ପ୍ରସ୍ତୁତି ଜାରି ରଖନ୍ତୁ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଏପରି ସମ୍ଭାବନା ଅଛି ଯେ ଆପଣ ହଠାତ୍ କୌଣସି ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ଉତ୍ସରୁ ଭଲ ଖବର ପାଇପାରନ୍ତି, କାରଣ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ପ୍ରଭୁ ବୃହସ୍ପତି ଅନୁକୂଳ ସ୍ଥିତିରେ ଥାନ୍ତି ଏବଂ ଶୁକ୍ର ମଧ୍ୟ ଏହା ସହିତ ସମାନ ହୋଇଥାନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ମୋଡ଼ ଆସିଥାଏ। 10 କିମ୍ବା 100 ପ୍ରୟାସ ପରେ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ସଫଳ ହୋଇନଥିଲା ତାହା ଏବେ ଗୋଟିଏ ପ୍ରୟାସରେ ସଫଳତାର ସହ ସମାପ୍ତ ହୋଇପାରେ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରସ୍ତୁତିକୁ ଜାରି ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। କେବଳ ଏହା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଶନି ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, ରେବତୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କର ସମାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେଣୁ ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରକୃତରେ ଭଲ ଖବର। ଜୁନ୍ ମାସରେ ଏପରି ପରିସ୍ଥିତି ପ୍ରକାଶ ପାଇପାରେ ଯାହା ଆପଣଙ୍କର ଅଭିଜ୍ଞତାକୁ ବଢ଼ାଇବ, ଆପଣଙ୍କୁ ଭିତରୁ ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ କରିବ। ଏହା ଆପଣଙ୍କର ଭବିଷ୍ୟତକୁ ପରିଷ୍କାର କରିବ, କାରଣ ଏହି ସମୟ ସମ୍ପର୍କର ଆବଶ୍ୟକୀୟ ଛାଇ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏକ ସମୟ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବ। ଯେଉଁମାନେ ପ୍ରକୃତରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ରହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେମାନେ ରହିବେ, ଯେତେବେଳେ କି ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମା ପାଇଁ ଅପରିଚିତ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବେ। ଏହା ପ୍ରକୃତରେ ଏକ ବହୁତ ଭଲ କଥା। ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବରେ ପ୍ରବେଶ କରିବେ, ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବରେ ପ୍ରବେଶ କରିବେ, କର୍କଟ ରାଶିରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ ହେବେ। ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଯିବ, ଯାହାଫଳରେ ସର୍ବନିମ୍ନ ପ୍ରୟାସରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଏବେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଉନ୍ନତି ଏବଂ ସଫଳତା ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଥରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନ୍ଦ ହୋଇଥିବା ଦ୍ୱାର ବର୍ତ୍ତମାନ ଖୋଲିବାକୁ ଯାଉଛି। ପୂର୍ବରୁ 90% ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଏବେ ସହଜରେ ସମାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେଣୁ ବନ୍ଧୁମାନେ ଏହି ସମୟର ସମ୍ମାନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ସର୍ବାଧିକ ଲାଭ ଉଠାନ୍ତୁ, କାରଣ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବରେ ଉଚ୍ଚସ୍ଥ ହେବେ। ତଥାପି ଆପଣଙ୍କୁ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ଯେଉଁ ସତର୍କତା ଗୁଡ଼ିକ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପୂର୍ବରୁ ଉଲ୍ଲେଖ କରିଛି। ଏହା ବ୍ୟତୀତ ଏହି ମାସରେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଆଳସ୍ୟର ଭାବନା ଜାଗ୍ରତ ହୋଇପାରେ। ବହୁତ କିଛି କରିବାକୁ ଅଛି, ତଥାପି ଆପଣ ନିଜକୁ ଏହା ହାସଲ କରିବାରେ ଅସମର୍ଥ ପାଇପାରନ୍ତି। କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଗ୍ରହର ଅଭାବ, କାର୍ଯ୍ୟ କରିବାର ଅନିଚ୍ଛା। କିନ୍ତୁ ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଆଳସ୍ୟକୁ ଯଥାସମ୍ଭବ ପରିତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଜଣେ ବୃଦ୍ଧ କିମ୍ବା ବରିଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ପରାମର୍ଶ ଆପଣ ପାଳନ କରନ୍ତୁ, ଯାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଦ୍ୱାରଗୁଡ଼ିକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଖୋଲିବାରେ ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଶୁକ୍ର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବକୁ ଆସିଯିବେ, ଯାହା ଆପଣଙ୍କର ଆରାମ ଏବଂ ଭୌତିକ ସୁଖ ସୁବିଧାରେ ବୃଦ୍ଧିରେ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦିଏ। ବନ୍ଧୁମାନେ, ଅତୀତରେ ଏପରିକି ଆପଣଙ୍କର ବିରୋଧୀମାନେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଇଛନ୍ତି। ବିଛା ରାଶି ହେଉଛି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପ୍ରତି ବିଶାଳ ସମର୍ପଣ ଦ୍ୱାରା ବର୍ଣ୍ଣିତ ଏକ ରାଶି। ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି ହୃଦୟରେ କରନ୍ତି ଏବଂ ପ୍ରତିଦାନରେ କିଛି ଖୋଜନ୍ତି ନାହିଁ। ଆପଣ କାହାଠାରୁ ପ୍ରତିଦାନ ପାଇଁ କୌଣସି ଆଶା କିମ୍ବା ଇଚ୍ଛା ରଖନ୍ତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ କ'ଣ କରାଯାଇପାରିବ, ଆପଣଙ୍କର ନିଜର କିଛି ଅଭ୍ୟାସ ଅଛି ଯାହାକୁ ଆପଣଙ୍କୁ ବଦଳାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଯେତେ କାମ କରନ୍ତି, ପ୍ରତି ବଦଳରେ ଆପଣ କିଛି ପାଇବାର ସମ୍ଭାବନା କମ୍। ତେଣୁ ଏହି ମାସରେ ଆପଣ ନିଜ ପାଇଁ ଟିକେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଆପଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଦିନ ଧରି ବଞ୍ଚିଲେଣି, ଏବେ ନିଜ ପାଇଁ ବଞ୍ଚିବାର ସମୟ ଆସିଛି। ଆପଣ ଯେତେ ପ୍ରୟାସ କରନ୍ତୁ, ଆପଣ ପ୍ରତି ବଦଳରେ କିଛି ପାଇବେ ନାହିଁ, ଏହା ଏକ ତିକ୍ତ ସତ୍ୟ। ଯଦି ଆପଣ ଏହି ବାସ୍ତବତାକୁ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି, ତେବେ ଏହା ହିଁ ସର୍ବୋତ୍ତମ ହେବ। ଜୁନ୍ ମାସ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏକ ପ୍ରକୃତରେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି। ତେଣୁ ଆପଣ ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରେ ଆଗେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଅନ୍ୟ ସବୁ କଥାକୁ ଆପଣ ପଛରେ ପକାନ୍ତୁ, ତାହା ହିଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହେବ।